परमादरणीय उपस्थित आज के श्रोता समाज जब भी महफिल में विराजमान बनी सबका के आदर सहित शिष्टाचार यथायोग नमस्कार प्रणाम रही है। गायक कलाकार प्रदुमन परदेसी की ओर से महफिल में जब भी उपस्थित बानी भगवान रूपी श्रोता समाज हमारे उपस्थित बानी जनता जनार्दन जनार्दन मतलब भगवान होखेला तब भगवान लोग जब उपस्थित बानी देख के हमारा मन प्रफुल्लित हो जाता। कार्यक्रम के आनंद उठाए के बाद दुगोला के कार्यक्रम बा जन में हम गायक कलाकार प्रदुमन परदेसी सबके घर के बेटा भाई भतीजा छोट खेले वाला लड़का हमारे विपक्षी कलाकार बहुत ही सुंदर उभरता हुआ सितारा भाई हमारे कमलेश देहाती जी जे कि बिहार के धरती से ना उत्तर प्रदेश के धरती से चल के हमारा जिला में उपस्थित बानी। यहाँ के आदर शिष्टाचार हमार कई फर्ज बनता अतिथि देवो भव तो कमलेश देहाती जी के मंडली के सहित हो के हम हार्दिक हार्दिक अभिनंदन करता नहीं लेकिन कब ले अभी ले दुगोला में नो मरवा प्रदुमन परदेसी के गेम्स में जे रहेला आई लोग के हम बक्सल नहीं तरुआ के हम कैसे बकस खैर अभी तो दल बल अभी कोई लोग आयल नहीं मंच पर लेकिन माइक्रोफोन के द्वारा हम इतना जरूर जानत हो कब के रुआ कान में आवाज जरूर जात हो। गीत संगीत आज के दौर के कुछ बदल गइल बा। पहले के गीत संगीत में आज के गीत संगीत में काफी बदलाव हो चुका। पहले के गीत संगीतकार है पहले के गीत संगीत होत रहे कि व्यास लोग जब कार्यक्रम दिखावे खातिर अपन आवे तो माइक लागत रहे कुर्सी पर हारमोनिया रखात रहे स्टैंड में माइक लागत रहे उ गौ नहीं होत रहे लेकिन आजकल के माहौल बदल गई। आजकल अगर जो रुआ सीधा साधी गीत संगीत करता नहीं तो मार्केट में रुआ सूते में टाइम ना लगे तो कुछ है ना कुछ पब्लिक के क्वालिटी चाहिए। अगर जो पब्लिक क्वालिटी देखी रुआ अंदर तबे सट्टा चली तबे रुआ बहना मिले ना तो झिंगुनी चटाई के दुकान करे में रुआ लोग के टाइम ना लगे। लेकिन आज के दुगोला कुछ अलग ढंग के दुगोला बा गीत संगीत के दुगोला बा हर चीज के जवाब इन्हें से हर चीज के जवाब होने से मिले। अभी मंच पर कलाकार के उपस्थिति दर्ज भी नहीं खे भाई तो कान में आवाज रुआ जात होखे तो मंच पर आती तो बड़ा निक रही लेकिन खैर कोनो बात ना हम गीत संगीत शुरू करता नहीं रुआ अपन काम सलटाइए के आई हम रुआ का मौका देता नहीं चानस रुआ के हम देता नहीं दुगोला अभी तो पूरा रात बाकी है नुबा सवेरे लगा होई रात भर करे के का बा लेकिन लड़का माई से कहले की है माई सब कोई तहरे बेटा है हम तहरे बेटा बानी ये पूरा संसार में सब कोई तहरे बेटा है ए माई सारा बेटा पर दया माया करेलू वही बुर्बक गंवार एगो बेटा हमू बानी बुर्बक के लिस्ट खोल जाते माई तो सबसे पहले का प्रथम पेज में प्रदुमन परदेसी के बुर्बक के नाम आई है माई तो माई सब एक जगह चाहेलू जानेलू मानेलू बेटा पर दया माया करेलू वही तरह एहू लड़का पर अपन दया दृष्टि बनौले रखिए है माई। गावे बजावे हम चल आयल बानी लेकिन हमारा गावे बजावे कुछ आवेला ना बोले के लूड़ है नहीं थे गाउल बजाउल तो दूर के बात बा माई लेकिन तहार कृपा होला त गलतियों बोलिले त लोग के बुझला कि ना सही बोलता तहार कृपा होला खराबो गाइले त लोग के बुझला कि ना बढ़िया गावता त लइका माई से कहले कि माई हम समसुर के जानकार व्यास ना है बेसुरा कलाकार है कुछ ज्ञानी है ना हम ए पर दया दृष्टि तहरा बनावे के बा तहरा निमन से बाउर से निमन बनावे के बा। स्वागत बा कमलेश देहाती जी मंचासीन होता नहीं गौरव सब ताली बजा के यू कब जब भी महफिल में बा सब कोई ताली बजा के मान सम्मान करो तो नहीं आई बैठी के लगता झोटा छोट भय झोटा कटाइल बा फेस पर ध्यान दिया था कर मतलब हो बुझाता सैलून में कटाइल लेकिन भाव लागल का बहुत दिन पहले वो फिल्म आई रहे जना फिल्म के नाम रहे नदिया के पार वो नदिया के पार फिल्म पुरनका चाचा दादा बाबा लोग देखले हुई हमरा आशा है कि नहीं लोग तो देखले ना हुई नदिया के पार फिल्म में हीरो हीरोइन में वार्तालाप होता हीरोइन के नाम रहता गुंजा हीरो गुंजा से कहता रे का आज के सवारी हो गल बा बस बोलोरो सफारी स्कॉर्पियो फॉर्च्यूनर लेकिन पहले कुली सवारी ना रहे पहले के सवारी रहे टायर बैलगाड़ी रहे लोग के जहाँ यात्रा करे के रहत रहे वही से यात्रा करत रहे।